के कहना चाहवै तू? यो कहना सुनना के रह गया, जो आंखां देखा वो कम पड़ गया के? अच्छा, मतलब इतना शक है मेरे पे, अक मेरे पीछे पीछे ऑफिस में भी पहुंच लिया, और वो भी मन्ने बिना बताए। किसने कही थी उत आण की? अरे शक कोन्या, तो मेरा प्यार था जो मन्ने पकड़ खींच ले गया, रोटी देने गया था तेरी मैं। तो इब मन्ने ना चाहिए तेरा प्यार, और जिसकी गेल्यां तन्ने देख्या था ना, मैं उससे प्यार करूँ हूँ और उससे गेल्यां ब्याह करूँगी। उस तै प्यार करे तू? तो यो के था रै जो तू 5 साल तै मेरे गैल करण लाग रही? जो तेरे तै करूँ थी ना, वो सिर्फ एक खेल था। ज्यादा फीलिंग ले जाण की जरूरत ना है, समझे? सुणै के, मैं काम पर जाऊँ हूँ। ठीक सै, इस किताब का के करोगे? पढ़ लूँगा, थोड़ा बहुत टाइम मिलेगा तो। रहण दो ना, कदे इस पढ़ाई के चक्कर में काम ना छूट जा। नू कोन्या अक मैं ना जाके सीधा बैठ जाऊंगा पढ़ण खातर। फिर नू भी। देख लिया, ठा लियूंगा, काम ना होगा सेठ का, तो पढ़ लूंगा थोड़ी देर। अर जै सेठ देख लेगा तो न्यू नहीं सोचेगा अक मैं तो काम करण के रपिये द्यूँ हूँ, पढ़ण के थोड़ी द्यूँ हूँ। खाली टाइम में के करेगा सेठ, पासी थोड़ी तोड़ेगा। ठीक सै, जाओ, रोटी खा ली? रोटी खा ली। ठीक सै। ठीक है, ध्यान रखिए, हैं? भगवान, म्हारे दिन भी ना कद ठीक आवेंगे। बहुत मेहनत करे है दिन रात। कुलदीप। राम राम सेठ जी। राम राम। होगी लोड? हाँ जी। तो मैं जल्दी ही कर दी। काम करणा है जी, चाहे आराम तै कर लो, चाहे जल्दी जल्दी कर लो। थोड़ी बहुत आणा आराम भी कर लिया करे, 24 घंटा एक काम में लगे रहे। दिन में कर लें जी, रेस्ट टाइम में। ठीक सै, एक काम करिए। बताओ जी। अपनी पेमेंट भी ले आइए उड़ै जाता जाता। ठीक है जी। हैं? और उसमें 50,000 रुपये रह रहे हैं नरेश में। 50,000? हाँ। ठीक है जी, ले लो। अपनी कटवा आइए। चढ़वा लूँगा कॉपी में। हाँ। ड्राइवर कड़ै है? ड्राइवर आड़ै है जी। और जाओ भाई, क्यूआर करो। ठीक है बाबू। ठीक। और आराम से चलाया करे। ठीक है जी बाबू। एक डब्बा गेरया था पाछली बारी। ना, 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 ध्यान रखिए। सेठ जी भी जमा नहीं सुणता, कै बर कह ली इन गत्यां नै बेच दो, बेच दो। सारी दुकान गत्यां तै भर के खाली आता। सामान कड़ै टेकां, कड़ै। काम तो सारा हो गया, इब थोड़ी देर पढ़ ल्यां। ले भाई, सेठ नै देख लूँ, कदे लगा दे क्लास। कोन्या, घरां गया। हे भगवान, तेरी माया। ताला कड़ै धर दिया यार? ताला कोन्या जी आज। कल टाइम पे आ जाइए। कल आ जाऊंगा जी। आ जाऊंगा जी। हाँ। आज का सारा कर दिया जी काम, बढ़ा दिया। ठीक सै। ठीक है, हाँ, इन गत्ते गुत्ते नै दे दो जी, ये भरी पड़ी दुकान सारी। पड़े रहने दे और कट्ठे हो जाएंगे, मैं बिक जाए माल 10-15 हजार। सामान कोनी आंदा जी, वो सारा एडजस्ट करना पड़े ऊपर नीचे। ठीक सै, तो कल काढ दिए इननै। हाँ, देणे देणे बताओ, के रद्दी नै भी रख के कराएंगे। ठीक सै, चलो। वंशिका, तेरे 2 दिन के लत्ते पड़े हैं बाथरूम में, धो ले उननै। भाभी, तू धो दे। हाय, मन्नै कितना काम हो जाएगा घर का, के तेरा भी मैं ही करूँ? खुद खुद का काम तो करे सके है। भाभी, काम करण खातर तो तन्नै ला राखी है, सारे काम तो मैं करया ही ना करती। चाले की बात होगी, काम करण नै नौकर ल्याया करैं, बहू कोन ल्याया करैं, थोड़ा बहुत काम में हाथ बटवा दिया कर। भाभी, बहू के हाथ आया करै फिर? ठीक सै तो के नौकर बना के छोड़ोगे? बहुत काम हो जाएगा घर का, और जाके वे कपड़े धो ले। भाभी, मन्नै पढ़ना है, तू जाके धो दे, तन्नै धोणा है तो। के पहरने कोनी, न्यू के न्यू पड़े रहेंगे वे, जब मैं ना धोऊंगी तो। सारी हाण काम बताए जा, न्यू तो कोनी खुद धो दे। खुद के काम आओगी। भाई आ गया? आ गया अबे। और? भाई, मेरी बात सुन ले, भाभी ने कह दी है, मेरे ते काम कहने की जरूरत नहीं है। इसी के बात होगी, के काम बता दिया तेरी भाभी ने तेरे ते? भाभी सारी हाण मेरे ते काम बताए जा है। नू बोली, आके तेरे लत्ते धो ले। के बात, वा धो कोन सकदी मेरे लत्ते? खुद के भी तो धोवे है। अच्छा, एक बात बता, इब ती सारा काम करया करती तू घर का? हाँ तो? करया करती कि नहीं? मैं ही करया करती सारा काम। थोड़ा बहुत मान ले, उसके साथ करवा ले, क्या दिक्कत है? ना भाई, मेरे बस की बात कोनी, पढ़ूं कि मैं काम करूँ घर का। कितना? 12 घंटे हो पूरे दिन में। तो भाई, थोड़ी घणी देर आराम भी करना होवे है। ठीक सै, मैं कह दूँ बस। राजी फिर तो? हाँ, ठीक है, कह दी। ठीक सै। सारा चूल्हा फूट गया, ल्याऊंगी किसे का गोबर मट्टी। आगे। बहुत कमेरी है ना, है ना? घर का ही तो काम करूँ हूँ, अरे ये तो करना पड़ेगा। इन्हें लीप ले, पाड़न क्यों लाग रही तो? तो उधर। पाड़न लाग रही ना, तो लीप ले ही मत धर ले थोड़ी गैर गुरु। ल्याऊंगी गोबर माटी, जाऊंगी, टाइम में कोन लाग रहा। बैठे जाऊं। वाह, वन सिंह प्या प्या करे थी। क्या कही थी? तन्ने कोन बेरा, तेरी बात हुई होगी दिन में किमे। मन्ने तो उसके लत्ते धोण की कही थी, हाँ। और उसमें गलत भी के कह दिया? एक बात बता, माँ बाप तो सै कोनी, उसने काम करया, ये भी थोड़ा बहुत रेस्ट दे दे उसने। फिर रेस्ट के न्यू थोड़ी है, जमा खाट के चिपी बैठी रहे, एक आधा काम तो कर ही सके है। रोटी, सब्जी, बर्तन सब किमे तो आगे आगे करूँ। वा तो मन्ने उसते कह दी, अक बेबे थोड़ा बहुत काम तू भी करवा लिया कर, किमे ना बिगड़े। और फिर एक बात बताऊं, वा पढ़न ने बैठे है ना, तो मेरा भी पढ़न का जी करे है। तू पढ़ ले, पता ना कौन नाट, तू पढ़ लिया कर। इतना ब्योंत तो कोनी घर का, किस किस ने पढ़ाओगे? मन्ने पढ़ाओगे, उसने पढ़ाओगे, अक खुद पढ़ोगे? घर ने तो पढ़ ले, किताब है, सारी चीज है, और पढ़, तू भी तैयारी कर ले। घर ने पढ़न तै के होवे है? अर वा के घर में ही पढ़े है, फोन रहा उसके धोरे, ऑनलाइन पढ़ ले है, एक आधे दिन कोचिंग जा आवे है। तो फोन तू ले ले साथ थोड़ी बहुत देर दिन में। ना, न्यू ना देवेगी वा, मन्ने बेरा है। और फिर रहण दो, ना पार पड़ेगी। इब थम दो दो तो पहला तो पढ़न लाग रहे हो, घर का राशन पानी का खर्चा तो मुश्किल तै चाले है, कित तै फीस पाटेगी? कोई ना, तू पढ़, खर्चा खुर्चा मैं आप देख लूंगा। ना जी, आप किस तरह देख लोगे? मन्ने भी तो बेरा आपका ब्योंत कितना है, कितनी मेहनत करोगे। कोई बात ना, थोड़ी बहुत और ज़्यादा कर लेंगे, इतनी करा उड़े, 8 घंटे उड़े, 10 घंटे हो जाएंगे, 12 घंटे हो जाएंगे। मतलब, ये मैं पढ़ूंगी? ठीक सै, चलो रोटी घाल दूँ। ठीक, चल। राम राम सेठ जी। हाँ, राम राम कुलदीप, बोल। नू था किमे पैसे चाहिए, 10 एक हजार रुपये। के करेगा भाई, 4 दिन पहला तेरी तनख्वाह मिल ली है। खर्चे घणे हो रहे हैं जी, ब्याह पाछा आपने बेरा है, थोड़ा खर्चा घणा हो जा, फिर किमे घर आली पढ़ने की कह है, एडमिशन उडमिशन करा दूंगा किमे। उन्ने कै दी पढ़ाओ सै, अपनी घर गृहस्थी संभालेगी, और इसी पढ़नी होती तो आगे तो पढ़ कर नौकरी लग गई वा। बात तो ठीक है जी, लेकिन उसकी इच्छा है, माड़ा सा मन करे। अरे क्यों अपने शरीर ने गालन लाग रहा सै? 2 रुपये बचा ले, वो बेबे ने ब्याह दे, अपने ने फराम हो। वो भी पढ़े है जी। के करे पढ़ान पढ़ून का कुछ ना है, रहने दे। काट लियो जी तनख्वाह में तै मेरे किमे 1000-2000 महीना। आप धोरे काम करना, बाद की जाऊंगा मैं। वो तो मन्ने बेरा सै, पर मैं तेरे भले की कहूँ, तू दुखी हो काम कर। दुखी के जी, अपना परिवार खातर आदमी कमावे है, जब वो सुखी नहीं फिर के फायदा। ठीक सै, तो मुंशी धोरे जाकर ले लिए। ठीक है जी, पर फोन कर दियो। काट लिया करूँगा, आई महीने याद रखिए। 1500 काट ले जी, 2000 नहीं, फिर घर खर्चा भी चाहिए। ठीक सै सर। ठीक है, फोन कर दियो मुंशी धोरे आप। हाँ, कर दियो। देगा नहीं, नहीं हो। ठीक सै। ठीक। बावला हो रहा है छोरा भी, सारे दिन काम करे जा सै, घर की चिंता, रुपये की चिंता, अर खुद भी पढ़े सै। ये ना सोचा है, पर देखता कोन्या सेठ, मैं भी देख लूँ सूं। ठीक सै, भगवान इनकी जिंदगी बनावे। ठीक सै। के करे है? किमे ना, इसकी सफाई करूँ हूँ। अर एक बार चला के देखूंगी, चालेगा कि नहीं। चाल है, चालता है, बंद करया था, जब इधर था, जा। लाइट ना आ रही, देखो। कोई ना, चेक कर ले इन्हें तो। तावले आगे काम पर तै? हाँ, आज एक बार गया था कित ओड़े। न्यू कहंदा तेरा एडमिशन करा दिया है एकेडमी में। अच्छा। मिशन एकेडमी रोहतक गेट पे। उड़ै एडमिशन करा दिया तेरा, 8000 रुपये दिया पूरे साल के। 8000 रुपये? कित तै ल्याए इतने रुपये? सेठ पै लिए हैं 10,000 रुपये एडवांस। हर महीने तनख्वाह में तै कटे जाएंगे 1000-1500 रुपये, उतर जाएंगे न्यू, मेरा ना पाटै। श्याणा, मन्नै न्यू कर्जा करके ना पढ़ना, आपने एडवांस ठा लिया बिना बताए, आगे घर खर्चा क्यूकर चालेगा? अरे तो तनख्वाह में कट जाए 1000-1500 रुपये। कट लिए, पर कम से कम ये कपड़े तो ढंग के ले लो। मन्नै दिहाड़ी करनी है, मन्नै सिंहासन में बैठना किते? भाई, तन्नै भाभी का एडमिशन करवा दिया, मेरा तो ना करवाया। बेबे, एक बात बता, तेरा कॉलेज में एडमिशन करा, तेरी किताब ल्या दी, वह तेरे 7-8 हजार रुपये तेरे लागे थे और वह 7-8 हजार रुपये इसके लागे हैं। भाई, मेरा एकेडमी में क्यों नहीं करवाया? एकेडमी में दोनों का किस तरह कराऊं बेबे? तेरा कॉलेज में जा, तू उड़ै पढ़ ले है, किमे थोड़ी बहुत करना, किताब में तैयारी कर ले, किमे ऑनलाइन कर ले है, या कित तै कोन करदी, एकेडमी में कर लेगी। ठीक सै भाई, तन्नै तो यही अच्छी लाग, रहण दे। देख लो क्यूकर मुंह फुला के गई है, इसका बचपना ना खत्म होवे। छोरा देखण लाग रहा हूँ मैं इसका भी, न्यू पीले हाथ करांगे अपना, नक्की आगे पढ़े जाएगी बेचारी। ढंग का आदमी देख लेंगे जो आगे पढ़ा ले। ठीक सै, नहा धो लो, चलो। कबाड़ी वाला, कबाड़ दे दो, कबाड़, रद्दी कबाड़। कुलदीप, यो के धंधा पकड़ रहा है? ऐतवार नै आपकी तो छुट्टी हो जी उड़ै ऑफिस पे सेठ जी, किमे काम होंदा कोनी, और भूख तो रोज लागे जी। तन्नै मरणा उठ रख्या है के? क्यों बावळा हो रहा है? पागल तो कोन्या था जी, लेकिन इस गरीबी ने पागल बना दिया। अरे कम से कम अपने शरीर ने देख ले, देख के भुंडा घाम पड़न लाग रहा है, और अपना हालत देखिए, बीमार हो जाएगा। कर भी के सकूँ जी, सारा बोझ मेरे एकला पै, नहीं कमाऊंगा तो न्यू मर जाऊंगा जी। तो क्यां का बन रहा है तू? लोह का बन रहा है के? गरीबी सी हो जी, लोह का बना दे आदमी ने, कुछ कोन दिखे उसमें जी। और मैं तो आप हाथ जोड़ के कहूँ, मेरा घरां जिक्र ना कर दियो जी, तो मैं यो काम भी करूँ, ना तो मरना हो जाएगा। कोना करूँ। अच्छा, बात सुन। हाँ। वंशिका का रिश्ता कर दें? देखूँ जी, कोई छोरा मिल जाए तो ढंग का। देखने की जरूरत ना है, मेरा दोस्त है, और एक का छोरा हो के, और बढ़िया मौज करेगी छोरी, उन्हें कुछ ना चाहिए, सुख की छोरी चाहिए बस। करवा दो जी, इसी बात में के पावा। ठीक सै, बात चलाऊँ? चला दो जी यार, मेरा शक होना के बात है, मैं तो आप पे भरोसा करूँ, आप पे मेरा साथ रहो सारा सिस्टम में, कर लो बात आप। ठीक सै, बाकी आराम कर लिया कर बेटा। कर लेंगे जी, जाके नहीं एक चक्कर मार दो बस 4-5 जाते ही, फिर आराम करूँगा जी। ठीक सै। ठीक है जी। कबाड़ी वाला, रद्दी कबाड़। आज तो कित ओड़े दिहाड़ी मिलेगी कि नहीं बेरा ना भाई। राम राम ठेकेदार साहब। राम राम भाई। दिहाड़ी वाला काम मिल जाएगा जी? हाँ, मिल जाएगा। पहले भी काम करे हुए है क्या? माड़ा मोटा कर लिया जी। कर ले। हाँ, काम है। कै रुपये दिहाड़ी है जी? 300 रुपये है भाई। सांझ नै देनी पड़ेगी जी, लेकिन। काम पूरा होने के बाद भाई नगद 300 रुपये दे देंगे। ठीक है। ठीक है, तो काम पर लग जा। खींच के ले रख्या काम है। के करूँ, जल्दी जल्दी घर का काम निपटा के मैं तो पढ़ती रहूँ बस सारे दिन। सही है, पढ़ लिया यार अपना। मैं न्यू कहूँ थी, थोड़ा रसोई का सामान खत्म हो रहा है, किमे रुपये दे दो, के सामान ल्या दो। रुपये, हाँ, मैं दे, पड़े हैं, देखो मेरे पास में। दे, 300 रुपये, हाँ। ठीक है। ठीक है, फिर थारे धोरै? मन्नै कड़ै जाना है, बैंगलोर जाऊंगा। सी बात करे यार, आ जाएगा एक बार तो। सारा तो ना होगा, पर न्यू है थोड़ा थोड़ा करके ले आऊंगी। वंशिका कड़ै है, वा के करे? भीतर है वा तो। मैं बिठा लिया धोरै, किमे कक्खा देख ले भाभी। इब मैं के जबरदस्ती बिठा लूं? पढ़ाई तो मन तै ही करी जावै है, उसका जी हो जद पढ़ ले है। एकेडमी में जो थोड़े बहुत नोट्स मिले ना, फोटोकॉपी करा के उसने भी दे दिए। ठीक सै। ठीक सै। वो तो मेरी गैल छो में ही रह है, ना ढंग तै बोलती, ना किमे और। तू बड्डी है उसतै, उसने ज्ञान कोनी इतना। ठीक सै। ठीक है। सुणै है के? हाँ। मैं न्यू कहूँ थी, मन्ने भी छोड़ दो ना एकेडमी तक। मैं उड़ै काम पर जाऊँ हूँ, एकेडमी लेट हो जाऊंगा। तो टेम्पू तक छोड़ दो, पैदल जाऊंगी, मन्ने तो बहुत वार हो जाएगी, 10 मिनट खराब बंद तो कर लिया यार, गाल में भी थोड़ा देखें लोग इसे पड़े सरी हो क्या? बैठ जाऊँ? आगे कौन बैठा है? चलो। इस साइकिल में भी आज पंचर होना था। आपने बेरा है, जब मैं नौकरी लाग जाऊंगी ना, अपना भी इसा ए घर होगा। अच्छा? एकदम बड़ा। क्या बात है! हाँ। इसा करेगी तू मेरे खातर? मैं अपने खातर तो मेहनत कर रही हूँ, और जब कामयाब हो जाऊंगी तो अपने खातर करूंगी। सही में? दबा भाई, के सोचे बारिश में खड़ा खड़ा? के सोचूं बेबे, न्यू ही सोचूं, अपने पंचर किल्ले होंदे, ये तो मैं काम करदा मैं भी। तो के बात होगी? किमे बात कोनी, चल भीतर आ। भीतर क्या रे, ठीक है, बढ़िया मौसम हो रहा। मैं न्यू सोचा रू यो घर भी बाबू ने बना के दे दिया, ना तो इतनी कमाई है, मैं खर्चे खर्चे कोन चलते घर के। कोई बात नहीं भाई, भगवान सब ठीक कराएगा। के ठीक करा बेबे, तू भी चली जाएगी। मैं चली जाऊँ? मैं कड़े जाऊंगी? मैं तो तेरे गेल ही रहूंगी। जाना पड़ा बेबे। कड़े जाऊंगी? रिश्ता कर दिया तेरा बावली। मेरा रिश्ता कर दिया और मन्ने बेरा भी नहीं? जो सेठ है ना, जड़ै मैं नौकरी करूँ हूँ, उसने बताया कि रिश्ता, और बढ़िया छोरा है, ना कोई मांग तांग उनकी, अपना न्यू है, रोटी पानी उनकी कर दें बेबे, इसा मेरा भी होता है, तन्ने बढ़िया घर मिल जाएगा। ठीक है भाई, तू के माड़ा सोचेगा मेरे बारे में? जो तन्ने देख्या होगा, अच्छा ही देख्या होगा मेरे खातर। माड़ा तो कोन सोचूं तेरे खातर, लेकिन मेरा जी तो कोन लागेगा, लड़ूंगा किस गेल्या मैं? ठीक सै, भाभी रही घर नै, उसके गेल्या लड़ लिए तू ही। उसका लड़ने में मजा कोनी आवा। ठीक सै, फोन कर लिया करिए मेरे धोरै। सुणै है के? पीछे तै आवाज ना मारा रे, कोई जाओ जब। ओहो। सुणै है के? इब ठीक है? सुधरे कोनी। हाँ, बता। मैं न्यू कहूँ थी, आज मेरा रिजल्ट आओगा। तो खुशी की बात है फिर। खुशी की बात तो जब होगी, जब आप भगवान तै दुआ करोगे। जैसे आप पूजा पाठ करया करो ना, रोज आधी एक घंटा भगवान ने दिया करो, तो न्यू ए कहियो बस कि हाँ, मैं पास हो जाऊँ। अरे, मैं तो रोज दुआ करूँ बावली, एक दिन के तेरी नौकरी खातर लग रहा हूँ मेहनत करना। ठीक सै, और तावले घर नै आ जियो। ठीक है। मेरे तो घबराहट हो रही है। घबराओ ना, सब बढ़िया करा भगवान। ठीक है? ठीक है। न्यू कही थी, आज जल्दी आ जियो, रिजल्ट आवेगा। और रिजल्ट तो आ भी लिया, बेरा ना कद आवेंगे। कदी मैं फेल तो नहीं होगी, उनने देख लिया हो। क्यों चक्कर काटा है? क्या डर गई? न्यू करे। इतनी लेट क्यों आए हो? मैंने कही थी ना, आप तो आज रिजल्ट आओगा, जल्दी आ जियो। तो मेरा घर की सरकार थोड़ी है, नौकरी करूँ, अगला छोड़ा जब बताऊंगा। एक बार देखो ना, रिजल्ट के रहा। ले, देख ले रिजल्ट, बढ़िया रहेगा, देख। थम ही देखो। तू देख। ना, थम ही देख लो। ले तो बता, रोल नंबर बता। रोल नंबर तो बता, भर ले। पास होगी। तो बता ना। कितनी? ये मेरा ही रिजल्ट है क्या? तेरा है। फिर या तू है और कोई है? ये रोल नंबर है, तन्ने भरया तो। अरे रोण की जरूरत कोनी, खुशी की बात है, पागल रो है। रो ना, इब रोण वाले दिन गए अपने, ठीक है? आपने कितनी मेहनत करी थी मेरे ऊपर, और भगवान ने आज फल दे दिया। देखो, कितने अच्छे दिन आ गए अब अपने, सब किमे ठीक हो जाएगा। इस गरीब के पल्ले बंध गए तन्ने। कितने दुख देखे। इब तू अपनी मर्जी तै घूम सकेगी, अच्छी तनख्वाह लेगी, मौज कर सकेगी, तेरे हिसाब से तेरी जिंदगी जी सकेगी। मेरा आज सबसे ज़्यादा खुशी हुई कि तू नौकरी लगी। ना जी, अपने हिसाब तै क्यों जीऊँगी, आपकी मर्जी तै ही रहूँगी। आज रिजल्ट मेरा नी, थारा आया है। नौकरी मैं नी, थाम लागे हो। अर इब थामने दिहाड़ी मजदूरी करण की कोई जरूरत कोन्या। देखियो, मैं थारी जिंदगी बदल दूंगी। बस और क्या चाहिए मन्ने, तू खुश है ना, इससे मेरी जिंदगी बदलेगी। तू खुश रह बस, न्यू हंसती रह। हंसता हुआ चेहरा ना सबके मिल जावे इसमें। चलो, भगवान का आगे पूजा करांगे। प्रसाद बांट दे। वंशिका। हाँ भाई। फोन कर दे बेबे। बस, फोन के कर दे, छोड़न आए थे वे। अच्छा, अच्छा, फिर लिए नहीं आवा करना? ना, अड्डा तक छोड़ के चले गए, फिर उन्हें जल्दी थी। ए बावली, घर में ल्यावा कम से कम, मिल बैठ जावा सारा दिन। कोई बात नहीं भाई, जल्दबाजी में था, काम था उनने। घर में सब ठीक है? बढ़िया सब। एक खुशखबरी है। मतलब मैं बुआ बनने वाली? उससे भी बढ़िया। उससे भी बढ़िया? तेरी भाभी नौकरी लागी। है, सच्ची? वंशिका। भाभी। ठीक सै लाडो? हाँ, मैं ठीक हूँ। तू बता। बस मैं भी ठीक हूँ। बधाई हो, तू नौकरी लागी। अच्छा, बता दी तेरे भाई ने? हाँ। ये बढ़िया है। मैं फोन करवाऊँ थी तेरे भाई पे, ये कह रहा तू आ गई। मिल लेगी, फेट लेगी, क्यों पानी पुनी तो लिया, बैठ गई। हाँ, ले आऊँ, भूल गई। बात पहले फोड़नी है, काम पाछे। कोई बात नहीं। और घरां सब राजी खुशी? हाँ भाई, सारे राजी हैं। दुख तकलीफ तो नहीं है? कोई दुख तकलीफ नहीं है, बहुत बढ़िया घर में गई हूँ। और बता, अपने बढ़िया, बढ़िया। काम धंधा ठीक चल रहा है तेरा? सब मौज में, नौकरी लागी तो काम धंधा भगवान ने चाहे पाले हो जाएगी। आई फोन कर देती आन से पहले कि मैं बढ़िया खान पीन का बना लेती मैं। के फोन कर दे भाभी, बस एट ए टाइम सारा प्रोग्राम बना था, तो फिर वे अड्डा छोड़ के चले गए, उनने भी जल्दी थी। अच्छा, बटेऊ आए थे छोड़न? हाँ। यो बता, घर ने क्यों ना आई भी? उनने जल्दी थी, कोई काम था उनका। ये बना ले, ये कितना तो मिलाना हाथ में ले दूंगा, बना ले, बना ले। मैं सारा सामान बना दूंगी। बना दे जो तुम बनाना। ठीक सै, तू अपना कपड़े बदल ले, थोड़ा आराम कर ले। ठीक सै। ठीक सै। तैयार हो ले लूना। आज एसडीएम जाएगी साइकिल पे। अरे कित गई, आ जा। फिर मैं जाऊंगा काम पे, चल तन्ने छोड़ दूंगा उड़ती। मन्ने छोड़ दोगे? और वो भी साइकिल पे? आपका दिमाग खराब है के? गाड़ी आओगी लेने के लिए। सही कहा है, मैं तो भूल गया था, आप तो एसडीएम साहब हो, आप साइकिल पे क्यों जाओगे? ठीक है, तो जाओ ही, और आगे तो ध्यान रखियो। वो टिप्पन तो ले जाइए, मैंने पैक करके रख दिया तेरे बैग के पास। के बनाया है? दाल है, रोटी है। रोज रोज दाल रोटी, किमे ढंग का नहीं बनाया जाता? ये फाइल मैंने रख दी है मैम वहाँ पे, सारा उसमें लिखा हुआ सारी चीज़। ठीक है, एक बार चेक कर लेती हूँ। बिल्कुल। साइन हो जाएंगे। आज पता है वो बेवकूफ़ कैसी बातें कर रहा था? क्या बोला? कि चल, मैं ना तेरे को ऑफिस तक साइकिल पे छोड़ने चलता हूँ। मैं कहा, हद है, कम से कम इतना तो सेंस होना चाहिए। अभी मेरी पोस्ट क्या है और उसकी पोस्ट क्या है, उसको बिल्कुल भी डिफरेंस नहीं लगता दोनों में। यार, आप तो बोल रहे थे बहुत पढ़ा लिखा है आपका हस्बैंड। पढ़ा लिखा था, अब नहीं। मेरी वजह से पढ़ाई छूट गई थी उसकी, उसने मेरे को पढ़ाया। वही बात है, उसकी किस्मत में नहीं था जॉब लगना और मेरी किस्मत में था। वो तो अपने अपने कर्म है, मेहनत जो करता है वही सक्सेसफुल होता है। और आपने तो बहुत मेहनत की है जो आप आज इस चेयर पे बैठे हुए हो। बिल्कुल, लेकिन अब ना मेरे को जल्दी कोई डिसीजन लेना होगा, क्योंकि मैं बहुत गिल्टी फील करने लग गई उस आदमी के साथ रहने में। अजीब लगता है मेरे को, चीप फील होता है। ये चीज़ तो मैं आपको बोलने वाला था, पर मैंने बोला नहीं। मैंने कहा कभी बुरा मान जाओ आप। नहीं नहीं, इसमें बुरा मानने की क्या बात है, जबकि ये तो मेरे वेलफेयर की बात है, मेरे लिए अच्छा है। देखो प्रिया, मैं आपको बताऊं एक बात। आप एसडीएम हो, मानता हूँ मैं आपकी बहुत बड़ी पोस्ट है, बट मेरी पोस्ट भी आपसे कम नहीं है। अगर आप चाहो तो अपने साथ भी रह सकते हैं, लेकिन उसके लिए आपको एक डिसीजन लेना पड़ेगा। क्या? वही जो आप सोच रहे हो। हाँ, तो उसके लिए तो मैं खुद आके से चला के बोल रही हूँ ना कि मैं वो डिसीजन जल्दी लूँगी। जितना जल्दी हो सके उतना जल्दी उस पर कांटा मारो और जल्दी से यहाँ पे आओ आप। बिल्कुल। चलो, एक बार ये चेक कर लेती हूँ मैं। अरे आ जाओ यार। क्या यार, आप भी ना पहले ही लेट हो रखे आज। घर का काम भी तो देखना पड़ता है। ओ तेरी का, आज टिफिन तो पैक कराया कोनी उसका, लेगी ना होगी रोटी तो। सेठ से बात करके ना फिर जाऊँ हूँ, टिफिन तो दे आऊँ ना, भूखी मरेगी पूरे दिन। राम राम सेठ जी। राम राम के बच्चे, शर्म आवै सै, के टाइम हो रहा है? 10 बजे हैं जी। 10 बजे है? 10:30 हो रहे हैं, ठा के देख घड़ी। 10 बजे चाल पड़ा था जी घर तै मैं। तेरा रोज रोज का काम हो रहा है यो, और फायदा के है, जब आके मन्नै दुकान खोलनी पड़ै है। तड़के थोड़ा बखत आ जाएगा जी। न्यू था जी, मैं एक बार रोटी भूल गया पैक करनी, और घर वाली भी ना लेगी होगी जी। एक बार टिफिन दे आऊँ उसका, मैं घंटे कमा लूँगा। बहुत बढ़िया, आड़ै चाहे नुकसान हो जा, तन्नै रोज रोज का बहम बना रख्या है। जब तै वा नौकरी लागी है, तेरे सुर बदलते आवैं हैं। इसी वो बात कोनी जी। इसी ये बात सै, अर मन्नै जरूरत कोनी इसे नौकर की। जाकर अपना काम कर लिया कर, अपने घर नै संभाल लिया कर। के देखै, जा। न्यू तो ना करो जी, मैं कित जाऊँगा? तो और के करूँ, नुकसान करूँ मैं अपना? मन्नै जरूरत ना है, अपने घर का हो ले। इब नौकरी खातर घर आली भूखी तो कोनी मारी जा भाई। इसी अफसर बनी है, रोटी भी कोनी ले जा सका अपनी पैक करके। ये तो जिंदगी भर ही करना है, इस पे भी ध्यान दे लिया करो थोड़ा बहुत। मैं तो आज टिफिन भूल ही गई, ध्यान ही नहीं रहा। ये तो बहुत अच्छी बात हुई, आज एक में खाएंगे। चलो, आज मैं आपको मेरे हाथों से खिलाता हूँ। अच्छा? उस मूर्ख ने पैक तो किया था, लेकिन बैग के पास रखना भूल गया और फिर मैं भी भूल गई। चलो कोई नहीं, इस बहाने कम से कम साथ खाने का मौका तो मिल गया। सही कहती, ये रोज की रोज तिक्कड़ बना के धर दे। इतना स्वाद मैडम किसी और का हाथ का लग गया, ये मेरे टिक्कड़ ना भावैं तन्नै कदे भी। रोटियां के चक्कर में नौकरी भी छुटवा ली, और रोटी किसी और का हाथ खावै। बार जमाना। के बात, गेट के सामने किस तरह बैठे हो? अंदर चलो। जब तन्नै दिल तै बाहर काढ दिया, तो घर के भीतर जाऊं या घर तै बाहर रहूं, के फर्क पड़ै है? के बेवकूफ वाली बात कर रहे हो? गली में सब तमाशा देखेंगे, भीतर चलो। अरे तमाशा तो मेरा बना ए दिया तन्नै। ये गली आले देखो और पूरा देश देखो, के फर्क पड़ै है? खड़े हो जाओ और भीतर चलो। थोड़ी बहुत शर्म रह गई, सारी बेच खाई। क्यों, मन्ने के कर दिया इसा? अरे सवेरे 5 बजे उठ के तेरे खातर आधी नींद में रोटी बनाऊँ हाथां तै, एक तो दिन में खाओगी, अर तै रोटी खाओ और किसे के हाथां तै। के कहना चाहवे तू? यो कहना सुनना के रह गया, जो आँखां देखा वो कम पड़ गया के? अच्छा, मतलब इतना शक है मेरे पे, अक मेरे पीछे पीछे ऑफिस में भी पहुंच लिया, और वो भी मन्ने बिना बताए। किसने कही थी उत आण की? अरे शक कोन्या, तो मेरा प्यार था जो मन्ने रोटी खींच ले गया, रोटी देण गया था तेरी मैं। तो इब मन्ने ना चाहिए तेरा प्यार, और जिसकी गेल्यां तन्ने देख्या था ना, मैं उससे प्यार करूँ हूँ और उससे गेल्यां ब्याह करूँगी। उसतै प्यार करे तू? तो यो के था रै जो तू 5 साल तै मेरे गैल करण लाग रही? जो तेरे तै करूँ थी ना, वो सिर्फ एक खेल था। ज्यादा फीलिंग ले जाण की जरूरत ना है, समझा? तन्ने मेरे पै हाथ ठाया, शायद तू भूल गया, मैं तेरी लुगाई पाछे पहले एक एसडीएम हूँ। आज तन्ने मेरा ईगो हर्ट करया है और इस चीज की तन्ने भरपाई करनी पड़ेगी, जो तन्ने बहुत भारी पड़ेगी। ये मेरे पै भरपाई करण नै रह के गया? मेरे पै तो ले दे के आगे पीछे तू ही थी, तू मेरे हाथां तै लिकड़ गई। ये मेरे पै तो के खोणा और के पाणा। तन्ने कदे सोची कोनी कि इस खेल में किसी की जिंदगी बर्बाद हो सके। लेकिन याद राखिए, दगा किसी का सगा नहीं होंदा, भुगतना तन्ने भी पड़ेगा। मेरे तै ज्यादा ज्ञान देण की जरूरत ना है, तेरे तै ज्यादा पढ़ी लिखी हूँ और तेरी औकात तै बड़ी औकात है मेरी। इतनी हिम्मत होगी कि तू मेरी कलाई पकड़न लगी? आज के बाद तेरा मेरी जिंदगी में कोई रोल नहीं है और मन्ने आजू बाजू भी ना दिख जाइए। सवेरे वकील तलाक के कागज लेके आओगा, चुपचाप साइन कर दिए। अरे तन्ने तो 1 मिनट में कह दी, मेरी जिंदगी में तेरा कोई रोल नहीं। मेरी जिंदगी मेरी रह कड़ै गई, मैं तो बर्बाद हो गया। सारी जिंदगी कमाई तेरे पीछे ला दी। मेरा एक कीड़ा था, मैं अफसर बनाऊंगा, अफसर बनाऊंगा, बनेगी अफसर। तू बिना अफसर ठीक थी, कम से कम मेरे धोरै तो रहंदी। कौन रह गया मेरा? मैं मर जाऊंगा इन भीतां में टक्कर मार मार के। ये कह्या करती, आपां घर बनावांगे, उस घर में तू रहिए, मैं रहूंगी। मैं तेरे खातर तो पढ़ूं, मैं तेरे खातर तो नौकरी लागूंगी। तो मैं कड़ै गया ही, मैं कड़ै गया? मन्ने देख के भी मेरी आँखां आगे तै इग्नोर कर दे मन्ने। तो बढ़िया तो मन्ने जहर दे देंदी। ये सब किस तरह देखूं, बर्दाश्त तै बाहर है। एसडीएम है, वाह एसडीएम, मैं एसपी, वाह एसडीएम। आ गया मजा। वाह एसडीएम, मैं एसपी। ये आओगा मजा। तो मेरा घर है जो घर वाली ने खरीदा था, हैं? वही है। कौन? बाहर निकल। कौन है? बाहर हो, ऐसे ही आ जाते हैं भिखारी। मेरा घर है वो, बाहर निकल। अरे तुम्हारा घर नहीं है, बाहर हो। बाहर निकल। अरे ऐसे मत करो जबरदस्ती, बाहर चलो। आ जाते हैं अरे गहरे, बाहर हो। मेरा घर है वो। दोबारा मत आना यहाँ पे। आऊंगा। है के कोई? हैं? इतना काला मुंह क्या कोई? अच्छा, ये तो मेरे पर गया कोई। राम राम। राम राम। जो भी राम राम बोल रहा, पागल। इतना पानी, आसपास जरूर कोई समुंदर आ रहा है। ये है। घूमण चालांगा। कड़ै ले जागा? ताजमहल, आगरा। उक्कर चालांगे। बंदी बैठ ले। ए, पागल है। पागल है के तू? तू पागल। चल ना, चल, चल, आगे बढ़। तो ये बात बन गई। ले उसको। खा ले। रुक जा। खा ले बेटा, तू भी खा ले। भाई सुंडू, इसकी तो कहानी भगवान ने मेरे किसी लिख दी। इसकी तो स्टोरी सुन के जो ना मेरे भी आंसू आ गए। बहुत माड़ी बनी रे इस गैल, पर ऊपर आला है, उसके स्यामी किसकी चाल सके? ना तेरी चाल है, ना मेरी। इसकी किस्मत इसी थी।